जय धर्मे। जय धर्मे। बहुत खुशी की कत्था रई कि इन्ना चेंप झड़ी उल्ला नू बरचकम और ककड़ो लाता ती एकासे आशीर्वाद ख़क्खरा अदिन धर्म आयो गर तेंगोर। नीन तेंगा, एन्दर नामे हिके निंग्है? एंग्है नामे, जय धर्मे, एंग्है नामे परमिला उराँव, पद्दा हिके बगदू। एंगन अक्कुन इन्ना डबरी चुमा नू चाला आयो एंग्है एड़पा नू पाली नू जेतना भी विपैत रई अदिन लेके एंगा तिंगिया, जेतना भी निंग्है एड़पा नू पाली नू बहुत रोगी दुखे बरआ लगी रई। इन्ना डबरी चुमा ती लेके और धर्म गुरु चितरंजन बाबस की दुआ तुरु हुरमी रोगे दुखे इन्ना तार कोटी ननोन बेटी बअर की एंगन तिंगिया। जय धर्म। जय धर्म। नीन तेंगा, सरना एड़पा ता धर्म आयो, ये मंजू धर्म आयो के शाखा नंबर 3, और इदी संगे संगे होरमर चेंप झड़ी उल्ला नू और ये डबनी चुमन ती आशीर्वाद होअर के ईर किर्रा लिक्का रअनर और ईर गही एकासे एकासे लग्गिया और एन्दर एन्दर डबनी चुमन ती आशीर्वाद ख़क्खरा तेंगो। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना धर्म गुरु चितरंजन बाबस गही संगे एम होरमम सिरा सिता ककड़ो लाता बरचकम, एकासे सिरा सिता ककड़ो लाता नू भैया बहिन गही सिरजन बिरजन मंजकी रहचा अदिन, और एकासे चाला आयो धर्मेस अदिन बछाबाचा, और इन्ना ई दुनिया नू, ई राजी नू, ई ख़ेख़ेल नू मनुख रूपे छिलकारका रअदस, अन्ने चाला आयो धर्मेस तेंगर की होरमर गही सुधार नना गे आशीर्वाद और दुआ चिआ लगदम बअर की बाचर। और अक्कुन डबनी चुआ केरका रहचकम तो कुँड़ुख़ पूरा सब बढ़िया से नहीं बोले जानीला। ए मुंडा है को सेल बल्ला लक्की रई। तो डबनी चुआ में चाला आयो धर्मेस अमके बोलला कि हे बेटी, निंग्है एड़पा नू परिवार नू एकासे धर्म ती गेच्छा मना लक्की रअनय बेटी, धर्म परिवर्तन नना लगनय। और एरा एकासे जोल्हर, हिन्दुअर और ईसाईयर एकासे कानय लाइन ती, पंती ती और अपन धर्म ती लेके गेच्छा मा मन्नय। और एंग्है कुँड़ुख़ ख़ाल ख़द्दम बेटी एकासे गेच्छा मना लगनय और मंदिर मस्जिद कानय सावन गही महीना नू। इन्ना बेटी एन रअदम सिरा सिता ककड़ो लाता नू डबनी चुआ नू विवेक शक्ति चिआ लगदम। तो एन्देर गे एंग्है मनवा ख़द्दर गेच्छा मन्नय बेटी, अर की सवाल और जवाब चिच्चा। और एकासे निंग्है एड़पा नू बेटी धर्म परिवर्तन मंजकी रई, लेकिन अदिन सुधार नना गे निंगन ई सखुआ गही डंडा नू शक्ति चिआ लगदम बेटी, और ई पंडरू झंडा नू लेके शक्ति चिआ लगदम। दव कुन निंग्है परिवार लेके धर्म ती सुधार ननोम, और जितना भी निंग्है सातो भैयर गही शक्ति लेके बेटी उपास और पियास नन्ताचकी रहचकी, और इन्ना करम फुल्ली गही शक्ति लेके नेचकी रअदी, और इन्ना सातो भैयर एड़ो और बेड़ो मंजका रअनय, आद गही शक्ति बेटी, आद सातो भैयर गही ओन जुट नना गे, इदिन के बेटी, ई डंडा, इका लेखा निंग्है भैयर लेके एड़ो और बेड़ो मंजका रअनय, आद गही सुधार नना गे ई शक्ति डंडा चिआ लगदम बअर की चिच्चा। और इन्ना एम्है परिवार नू लड़ाई और झगड़ा मनी अदिन तरकुटी नना गे अम्मे, ई अम्मे चिचकी रई, ई अम्मे ती निंग्है एड़पा नू परिवार नू जितना भी दुख और तकलीफ बरई बेटी, और जितना भी लड़ाई और झगड़ा मनी, ई अम्मे चिट होय और हुरमी तरकुटी मनो। और एकासे सत मार्गदर्शक चितरंजन बाबस गही आशीष और दुआ आद गही संगे संगे कुद्दा लक्की रअदी बेटी। अन्ने समाज खोड़ना रई, समाज खोड़ना रई बेटी। और इन्ना एकासे एम्है परिवार नू लेके एकासे विरोधी मना लक्की रअनय, अदिन लेके ओन जुट ननोम बअर की बाचा। और एन एका लेखा बेटी होरमर तो बरनय और अपना एड़पा और परिवार गही दुख और तकलीफ तेंगनय, एड़पा और परिवार गही सुखे नेनय। लेकिन अक्कुन बेटी निंगन ओन्दरकी रअन तो निंगन समाज खोड़ा गे और समाज सुधार नना गे एन शक्ति चिआ लगदम बअर की बाचा। और ई झंडा चिचकी रई, एका लेखा पद्दा पद्दा खोपा खोपा कालर की इन्ना सत मार्गदर्शक चितरंजन बाबस झंडा इजआ लक्का रअदस बेटी। और एका लेखा सरना एड़पा इजआ लक्का रअदस, अन्नेम लेके होरमर गही एड़पा नू सुधार मनो। और ई धरती लेके, अकास लेके, पताल लेके, हुरमी अड्डा ती एन शक्ति चिआ लगदम, निंग्है सत मार्गदर्शक चितरंजन बाबस गही बेटी। अन्नेम इन्ना करम पुरब संध्या एकासे मनाबआ गे तैयारी नना लगदी, आ तैयारी सफल मनो बेटी। और निंग्है दुआ और आशीर्वाद एन चिआ लक्का रअदम। और निंग्है धर्म गुरु गही शक्ति और पावर हूँ चिआ लगदम बेटी। जितना भी तोड़आ गे कोशिश ननोर, लेकिन और जीत मनो बेटी। बअर की बाचा और इन्ना धरम और करम सुधार नना गे इन्ना मन लेखा इजताचका रअदम बेटी, करम बाबस लेखा, एका लेखा निंग्है सत मार्गदर्शक चितरंजन बाबस रअदस, एकासे ओन साइड सत गही डहरे और ओन साइड बेटी करम गही डहरे और ओन साइड धरम गही डहरे और ओन साइड करम गही डहरे बेटी। बअर की बाचा करम सुधार, धर्म सुधार, तब एम्है समाज बछरो और एम्है सरना कोड ख़क्खरो। मला तो बेटी एकासे, एकासे समाज राजनीतिक नू कालर की बेटी एकासे धरम गही एका लेखा एड़ो बेड़ो मना लगी रअनय, अदिन हूँ सुधार मनो बेटी। एकासे बाबस, निंग्है बाबस एका लेखा धरम और करम गही बीच नू इजका रअदस, आद सुधार ननो बअर की बाचा। तो एन बाचकम, हे आयो, जैसे नीन बआ लगी रअदी, सवाल और जवाब चिआ लगी रअदी, तो इन्ना बाबस गही शक्ति चिके बअर की बाचन, तो बाबस गही शक्ति और पावर तो एन हमेशा चिआ लगी रअदम बेटी, और हमेशा चिओम। कभी बेटस गही जिया नू काया नू लेके जितना भी बरओर हुरमी तर टूटी ननोन बेटी, इस गाँव ती लेके हुरमी तर टूटी ननोन। और इन्ना सरना एड़पा गही शक्ति बेटी, शक्ति हिके, ईद पावर हिके बेटी, मनवा ख़द्दर एका लेखा सत गही डहरा नू एकता गे खड़ा मंजका रअदस, एन जनम चिचकी रएन बेटी, बअर की बाचा, हे आयो, नीन दाखो, शांति मला बेटी, इन्ना हुरमी चीज तेंगोन, एकासे मनवा ख़द्दर इन्ना सत मार्गदर्शक चितरंजन बाबा, गुरु बाबा, बअर की गेच्छा मनर की बेटी, अक्कुन नलख नना लगी रअनय, लेकिन बाबस गही तोड़आ गे, तोड़आ गे ख़ोंड़हा लगनय बेटी, लेकिन आद असफल मनो बेटी, एन साथ और सहेड़ा उल्ला और माख़ा चिआ लगदम, तो एका लेखा तोड़रो, एन हमेशा साथ और सहेड़ा चिओम, एका लेखा भी ईद गही जिया नू काया नू लेके दुखी और तकलीफ ताड़ा गे भी नन्ने बेटी, लेकिन एन कोरा मल चिदम, एन बेटी हुरमी चीज निंगन जानकारी चिएन, लेकिन नीन इन्ना बाबस गुसन मल तिंगदी, मल तिंगदी, हे बाबा निंग्है, निंग्है, निंग्है शरीर नू, निंग्है, निंग्है ती जितना भी हिसंगा लेके, जलन लेके, निंग्है ती विरोधी लेके मन्ना, अदिन लेके, एन हुरमी, हुरमी चीज मनवा ख़द्दर गही चिएन, बअर की बअर बेटी निंगन, लेकिन मल तिंगदी, इन्ना ती हुरमी तेंगना रई, हे आयो, एंगन, एंगन एंग्है बाबा ती एकासे तेंगोन, एंग्है गुरु बाबा हिकदस, तो एकासे तेंगोन, हेन तो, नीन तो बेटी मल तिंगदी, लेकिन आद नामे ती बअदी कि हे आयो, एंग्है धरम बाबस गही एन्दरा हूँ विरोधी ननय, अदिन नीन तरकुटी ननय, बअर की बअदी बेटी, औंगे निंगन, निंगन जबरदस्ती मल ननेन, लेकिन इन्ना हुरमी ती तेंगोन, तेंगोन बेटी, इन्ना शक्ति खूँटा लेखा इन्ना खेड्ड नू, खेड्ड नू इजका रअदम, एक खेड्ड नू इजका रअदम बेटी, शक्ति डंडा गही रूपे, और इद जिया और काया लेके बेटी, सखुआ मानने, और एका लेखा करम मानने गही रूपे, ओन्टे खेड्ड नू सखुआ गही मानने, और ओन्टे खेड्ड नू लेके करम गही मानने बेटी, और खेड्ड नू शक्ति खूँटा, एका लेखा शक्ति झंडा लेके इजका रअदम, इजका रअदम बेटी, मनवा ख़द्दर गही एन जनम चिचका रअदम, हे चाला आयो धर्मेस, सत मार्गदर्शक चितरंजन बाबस गही शक्ति चिके, पावर चिके, और जितना भी आल ख़द्दम गेच्छा मंजका रअनय, अदिन लेके हेद्दे ननके आयो, तब एम अख़ोन नीन सत रअदी। एन जरूर बेटी, हुरमी चीज सच रई और सच्चाई रओ बेटी, एका उल्ला हूँ ईद गही हार मा मनो, इन्ना एंग्है जबान मनी, एंग्है जबान ननेन अदिन लेके सफलता चिआ लगी रअदम और हमेशा चिओन बेटी, एन्ने बअर की ए आयो नीन शांति चिए, एन जरूर शांति चिओन बेटी, बाबस गही खेड्ड नू लेके एका लेखा ई झंडा चिचकी रएन, अदिन लेके शक्ति नन्तअई बेटी, एका लेखा निंग्है परिवार नू ई डंडा ती लेके बेटी, ओन्टे ओन्टे डंडा ती लेके बेटी, एन ओन्टे ओन्टे ख़द्द ती लेके सुधार ननोन। एकासे धर्म अम्बर की गेच्छा मन्नय और मंदिर और मस्जिद और गिरजा घर कानय। लेकिन इन्ना एन इजआ लगी रअदम बेटी सखुआ मन्ने और एका लेखा करम मन्ने, करम सुधार, धर्म सुधार, एन दोनों गही ओन साथ नना गे कोशिश नना लगी रअदम। ई मनवा गही रूपे बेटी सत मार्गदर्शक चितरंजन उराँव गुरु बाबस गही थ्रू ती लेके बेटी एन और जनम चिआ लगी रअदम। एका लेखा, एका लेखा ई मनवा ख़द्दर गही जिया नू काया नू लेके शक्ति चिचका रअदम अन्नेम बेटी और ओन्टे, ओन्टे रअदस बअर की बआ लगी रअनय, लेकिन ईद गही साथ संगे बेटी और ओन्टे चितरंजन, चितरंजन उराँव गुरु बाबस लेखा इजो बेटी, इजो, लेकिन बेटी बाबस गही, बाबस गही विरोधी मना मल चिओन। हे आयो, नीन शांति चिआ, शांति इन्ना, नीन इजो बेटी, निंग्है ती उर्मी, उर्मी सवाल और जवाब चिआ लगी रअदम और उर्मी सवाल गही जवाब गही सफल चिओन। और एका लेखा इन्ना करम पूर्व संध्या नू, परब पूर्व संध्या नू, सात दियोर गही शक्ति लेके इन्ना सातो भैया गही बाचकन बेटी नीन, नीन एकासे सातो भैया चुनाए बार की लेकिन नीन इन्ना अमचकी और इन्ना बेटी निंगन शक्ति खूंटा लेखा निंग्है मनवा खत्तर निंग्है धर्म गुरु बाबस इजकर रअदस और अक्कुन बेटी डबनी चुमा ती सातो भैया इजताचकन बेटी आर गही नामे जरूर तेंगोन और निंगन उपास नन्ना रई, उपास और पियास बेटी सातो भैयर गही उपास होना रई। मला अयो, एन मल होओन, एकासे मल होओय बेटी, तब तो निंग्है परिवार लेके सुधार, धर्म लेके सुधार, कर्म लेके सुधार मनो बेटी, तब तो निंग्है गुरु बाबस गही सफलता ख़क्खरो। हे आयो, सफलता एकासे, एकासे मल ख़क्खरो। बाबस सत ननल करदस, तो सत गही जीत ननके, जीत ननके आयो, जरूर बेटी, लेकिन उपास निंगन नन्ना पड़ारो, लेकिन नीन बेटी, सातो भैयर, सातो भैयर मल बेद्दचकी, लेकिन आद गही सातो भैयर गही अलावे एन चिचका रअदन। इदिन, इदिन निंग्है सातो भैयर हिकनय बेटी, इदिन सेवा ननके, इदिन पूजा ननके, और सात उल्ला उपास ननके, और ई सातो भैयर गही बोहा बाबके चिके बेटी, सातो भैयर जैसे इजताचका रहचकम, अन्नेम लेके आद गही मन नू तन नू खोट रहचा, अदिन तरकुटी ननर की बेटी, आद गही जिया और काया ती लेके जितना भी धर्म ती विरोधी गेच्छा मंजका रअनय, अदिन लेके हेद्दे ननोन बेटी, हेद्दे ननोन। एन्दरा चिचकी रअन, अदिन निंग्है भयुस गही ख़ेक्खनी चिचकी रअदी, अदिन लेके ओन्दरय बेटी, और बबस ती लेके एदय, ईद एन्दरा हिके, एन्दरा हिके, आयो गही ख़ेक्ख नू एन्दरा चिचकी, अदिन हूँ एदय बेटी, अदिन हूँ एदय, एका लेखा धर्म करम लेके सुधार नहियर ती ससुरार ती लेके, भाई और बहिन नू लेके, समदो नू समदिन लेके, प्रेम ता दुचिओन, बअर की एकासे निंग्है आयो गही ख़ेक्ख नू चिचकी, और निंग्है भयुस गही ख़ेक्ख नू लेके, एकासे जिम्मेवारी निंग्है भयुस मल अख़ालका रअनय, बअर की चिचकी रअदी, अदिन लेके एदय बेटी, निंग्है धर्म बबस ती लेके, और एका लेखा निंग्है उत्तर, पूरब लेके, पश्चिम लेके, दक्षिण लेके, कोड़ा कोड़ा, चारो कोड़ा ती लेके, शक्ति चिचकी रअनय, अदिन निंग्है बबस ती थोड़ा थोड़ा बंटवारा नन्ना रई बेटी, बंटवारा नन्ना रई। और बबस लेके होओस, और लेके शक्ति नना की ओन्दरओर बेटी, जे उल्ला नीन, जे उल्ला उपास ननर की करम मूली गही शक्ति लेके ननर, आ उल्ला लेके अब चिओस बेटी, चिओस। हे आयो, नीन शांति चिअय, शांति चिअय, जरूर बेटी, जरूर। पढ़ाई ती लिखाई ती। बबस एका लेखा बाल करदस, अन्नेम ननोम बआ की बात ती, लेकिन निंगन बेटी एकासे लेक मनी, अदिन तेंगा लिखी रहे, निंग्है एड़पा ती परिवार ती लेके, जैसे निंग्है ध्यान मल चिआ लिखी रहती, बअर की बाल करदस बबस, लेकिन नीन मेना लगदी, जबरदस्त नना गे कोशिश नंदी, लेकिन लेक मनी काली बेटी, लेकिन इन्ना निंग्है बबस ती क्षमा नेकन, इन्ना ती लेके इन्द्रिम भी नलख मनो, इन्द्रिम भी नलख मनो, अदिन अम्बर की निंग्है समय ती आयो। अदिन चिअय बेटी, शक्ति नना गे और आशीर्वाद नना गे, एका लेखा शक्ति लेके, एका लेखा आयो जनम चिच्चा, करम चिच्चा, आद गही आशीर्वाद और दुआ बेटी, आ धर्म लेके, करम लेके, परिवार सुधार नना गे चिचकी रहे, मेल और प्रेम चिचकी रहे, अदिन लेके चिच्चा बेटी, होरमी चीज सफलता मनो, इन्ना बबस गही धर्म लेके, करम लेके सुधार नना गे शक्ति चिअल करदम, इन्ना बबस गही ख़ेक्ख नू चिअय, सातो भैया गही शक्ति बेटी, सातो भैया गही। जय डबनी चुआ, जय सिरासीता, जय ककड़ोलता, जय सत धर्मे, जय चाला आयो, जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय।